राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर भाई मैं आप खातिर एक सत्य घटना लेके आई हूँ भाई। बात बहुत भाई परेशानी की है, और जिस बेटी ने बताई है वा भी भाई बहुत दुखी है, बहुत दुखी मन तै भाई उसने ये सारी बात बताई है। और उसने कहा है कि अपने यूट्यूब परिवार पे भाई पूछियो आंटी जी, कुछ म्हारी समस्या का समाधान लिकड़ आवे, बहुत दुखी हाँ। तो आप सब ने भाई हाथ जोड़ के अपील है मेरी कि पूरी बात सुन के उस बेटी की और बढ़िया तै बढ़िया भाई राय दियो उसने, तो कुछ भाई समाधान लिकड़ आवे उनकी समस्या का। तो सुनो भाई समस्या के है, जिस बेटी ने बताई है ये बात, वे चार बाहण हैं और एक भाई है। बाबू उनका गुजर गया, दो बाहण भाई कवारी थी, बाबू गुजरया जब, जुणसी बेटी ने बताई है वा भी कवारी थी और दो ब्याह राखी थी। तो न्यू कह थी आंटी, बाबू मरण के बाद भाई ने करी थी म्हारी तो शादी, और भाई की शादी ने हो रहे हैं भाई 12 साल। उसके दो बालक सैं, और जो ये दो बाहण रह रही थी, ये भाई ने शादी करी थी इनकी, इनका एक एक गुड़िया है। तो ठीक काम चाल रहा था, माँ है, सारा बढ़िया काम चाल रहा था। तो 4-5 महीने पहले वो भाई घर छोड़ के चल्या जावे है। तो भाई ना उसकी लुगाई ने बेरा कित गया, ना बाहणां ने बेरा, ना माँ ने बेरा। तो भाई बहुत परेशानी होई। घर में एक भाई कमाणिया, एक भाई, एक बाबू ला लो बालकां का, और ओए चल्या जावे। तो भाई परेशानी तो बहुत होवे है, बाहणां ने भी होवे है, लुगाई ने भी होवे है, माँ ने भी होवे है, सब ने होवे है परेशानी तो। तो फेर न्यू कह थी आंटी, कुछ दिन के बाद बेरा लाग गया हमने कि वो मेरा भाई किसे औरत के साथ लिव इन में रहवे है। तो भाई देखो, भाई ने बहुत बड़ा भाई गलत काम करया यू। दो बालक, 12 साल ब्याह ने हो गए थे, चार बाहण, पाछे माँ, सब ने छोड़ के ना, अर एक औरत के गेल्यां भाई रहण लाग रहा है। तो इसमें सरासर गलती सारी भाई उस भाई की है, उसने क्यों करया इसा? इतनी भाई चार बाहण, माँ, लुगाई, सब किमे छोड़ के ना भाई, अपना घर परिवार छोड़ के ना, देखो उन्हें उजाड़ के भाई दूसरी का इब बसाण खातर वो जा रहा है। तो फेर के होया, वो चल्या गया, बेरा पट गया उन्हें के भाई उसमें रहवे है। भाई ने भाई कोए जाया पाछे ना माँ तै कांटेक्ट करया, ना बाहणां तै करया, उसने किसे तै भी भाई कांटेक्ट नहीं करया और ना आज लग ओ करदा। उसने 4-5 महीने हो गए गया ना। और जो वा भाभी है, वा भाई न्यू कह थी आंटी, पहले इसी ए थी किमे तो वा, और किमे इब मेरे भाई का जां पाछे, इब वा जमा सारा दोष म्हारे ऊपर टेके है, बाहणां पे और माँ पे। भाई म्हारा जीणा हराम कर राख्या मेरी भाभी ने, ना तो हमने घरां बड़न देंदी, और मेरी माँ का जीणा हराम कर राख्या उसने, म्हारी तो देखी जा। अर आंटी न्यू कह थी, मेरे ससुरा आले भी परेशान कर रहे हैं हमने, अक तम चली जाओ आड़े तै घर छोड़ के ने, म्हारा आली तो देखी जा, रह जांगे कुकरे न कुकरे, लेकिन मेरी माँ का दुख नहीं देख्या जांदा आंटी। मेरी माँ इतनी दुखी है, और हम इसे भी नहीं, हम मेरी माँ तै जाके मिल आवां, हम माँ बेटी मिलण तै तरसां हाँ। तो इसा काम कर राख्या मेरी भाभी ने, म्हारे जी ने। और घर में जो प्रॉपर्टी है, सारी प्रॉपर्टी माँ का नाम है। न्यू कह थी 35,000 किराया आवे है, तो सारा किराया मेरी भाभी लेवे है। घर है, वो भी माँ का नाम है, लेकिन वा भाभी उस माँ ने ही घर तै काढ़े है। न्यू कहे, तू घर तै चली जा, ना उसने रोटी देंदी। आधी हाण बेचारी भूखी तिसाई, न्यू कह थी सारा दिन रोए जा है मेरी माँ, ना कुछ भाई रोटी खाण ने देंदी उसने रूह सिर, और सारा दिन उसने ताने मारे है, सारा दिन उसके, और घर तै कहवे है चली जा तू आड़े तै। जबकि मेरी माँ का सब किमे है, मेरी माँ का नाम है सब किमे, सब किमे होंदे होए भी देखो मेरी माँ की के दुर्गति कर राखी है उसने, और हमने भी नहीं बड़न देंदी आंटी। तो आप बताओ, इब हम के करां? तो एक बार मन्ने माँ तै कह्या भी था, चल भाई के धोरे चालां, उन्हें बेरा होगा भाई जित रहवे है वो, अक उसने पूछां भाई उल्टा आवेगा कि ना आवेगा। तो हम चले भी जावां आंटी, के बेरा वो आवे कि ना आवे, अर आ भी जागा तो के बेरा वा मेरी भाभी नहीं बड़न देवे। तो हम भी डरदे नहीं जांदे, क्यों भाई ने भी भाई म्हारे तै भी कोई बात नहीं करदा वो, कोई भी म्हारे तै संपर्क नहीं है मेरे भाई का। तो इब आप बताओ हम के करां आंटी, हम बहुत दुखी हाँ, मेरी माँ बहुत दुखी है। और भाई सब तै हाथ जोड़ के ना अपील है मेरी कि आप भाई उनकी समस्या का समाधान जरूर करियो। के करणा चाहिए भाई उस बेटी ने, उस माँ ने, सब किमे होंदे होए भी देखो वा इसी बणा दी है कि जणू कुछ नहीं इसका, तो ना उसकी भाई कोई गलती। तो आप अपना तो हिसाब ला सको हो, कोई माँ भाई अपने बेटे ने न्यू कुकर काढ़ेगी घर भाई बसदा घसदा छोड़ के न, तो वा जिम्मेदार मानना है। मेरी तो ख्याल में वा अपनी उसकी बाहणां ने अर उस माँ ने जिम्मेदार मानना है, दोषी मानना है वा उनने। तो जबे तो वा उनका गैल भाई इसा कर रही है, अर दोषी ना मानना है तो फिर क्यों कर रही है भाई? ना बाहणां का खोट इसमें, ना माँ का, वह क्यों भेजेंगी बाहर? जब पहले खुद तू पहले नहीं सही थी इनका गैल है, तो उन्हें बेरा था, अगर भाई भी चला गया तो फिर भाभी भाई जमा ए नहीं बसण देवे, जब कुछ हो जा तो या भाभी तो हमने कोनी जीण देवे। तो वा ए बनी, तो वह क्यों घालेंगी भाई? वह तो दुखी और होगी उसका जाणा तै, उन्हें तो भाई कुछ रहा ही नहीं रहा उसका जाणा तै, तो इसकी जिम्मेदार वह नहीं पावेंगी भाई, या हमने भाई पूरा विश्वास है। और सारी बात भाई उस बेटी ने बिल्कुल साची साची बताई है। मैंने कह दिया था बेटी, मखा साची साची बात बताइए जो भी है। तो इब वा नु कह, आंटी बहुत परेशान हाँ हम, कुछ भी रहा नहीं है हमारा, कोई भी नहीं है। तो बताओ आप, हम के करां, क्यूकर मेरी माँ ने भाई इस दुख तै बाहर ल्यावां, क्यूकर हम भाई के करां? तो आपने भाई बताना है इब वा के करे। घर भी नाम है उसके, 35,000 का किराया आवा है, तो वो भी भाई सब किमे उसका नाम है। और फिर भी वा भाई एक एक रुपये की मोहताज बना राखी है, और दिन रात भाई उसकी आँख्यां में आंसू नहीं सूखदे उस माँ के। तो देखो भाई, सब तै बड़ी गलती तो उस बेटे ने करी भाई। तो उसने देखो भाई, कुछ भी नहीं सोची जाण तै पहले। अक चार बाहण है तेरे, माँ है तेरी, भाई तेरी लुगाई है, तेरे दो बालक सैं, तू इन सारियां ने छोड़ के न किसका भरोसा पर जावे है? तो इनका के रहा होगा? तो भाई कितनी बड़ी गलती करी है उसने। भाई या गलती जो लिव इन आली करे है, इसमें तो भाई चाहे कोई आदमी हो और चाहे कोई लुगाई हो, तो बहुत बड़ी गलती है भाई। इस तै और के बड़ी गलती होगी, जब अपना घर बार भाई सब किमे बसदा घसदा घर ने छोड़ के ना, और किसे भाई दूसरे का बसावेगा, जब अपना तो छोड़े फिर दूसरी का के बसावेगा? जो भी गलत काम करया उस बेटे ने करया है, उस भाई ने करया भाई, उन बाहणां का और उस माँ का कोई भी खोट नहीं है। और वो तो चल्या गया भाई, लेकिन वा लुगाई देखो भाई, वा लुगाई उनने जीण नहीं दे रही, माँ ने नहीं, बेटियां ने, ना उनने मिलण देंदी। तो ना तो वा भी भाई समझ सके है, अक वो तो चल्या गया, म्हारा के रहा, इनका बाहणां का के रहा, मेरी सासू का के रहा, हम भाई रल मिल के रह ल्यां, तो रल मिल के अपना टेम काट ल्यांगे, उसमें भाई बढ़िया है, ना के एक भाई लड़ाई में। तो उसने तो भाई सहारा है सासू का, सासू रहेगी तो उसके बालकां की भी रुखाल करेगी, घर में रहेगी भाई, बड्डा माणस है, सौ सुझाव दिया करे है। अर के बेरा भाई सुथरी ढाल रखेगी बाहणां ने अर माँ ने, के बेरा वो उल्टा भी आ जाए। तो बताइयो बे बाहण बेटियो, आप जरूर बाहण भाइयो, जरूर बताइयो भाई उस बेटी का, इस भाई बात का समाधान आप जरूर करियो। बहुत भाई दुखी मन तै उसने सारी बात बताई थी। तो देखो भाई, 12 साल हो गए थे ब्याह ने, बालक हो गए थे सब किमे, बेरा नी के इनकी अक्ल के घास चरण चली जा है, इसे इसे माणसां की, इन लुगाइयां की, क्यूकर चले जावे हैं। कोई भाई लुगाई छोड़ के चली जावे अपने बालकां ने, कोई आदमी चल्या जावे है। जमा इसा काम हो रहा भाई, जमा कोई भाई ना तो शर्म लिहाज रही दुनिया के, ना भाई कोई रिश्ते नात्यां के बारे में सोचदा, ना कोई आगे पाछे की कुछ नहीं सोचदे। बस बेरा नी भाई क्यूकर कर दे हैं ओड ओड, इतने गंदे काम, इतने भाई दुखी कर दे हैं सारे परिवार ने। तो वो मरण मरण दे नी भाई, जीण मरण दे। नु कहा करे हैं, मरया का तो सबर आ जा, तो न्यू कुकर सबर करें? जिंदे जी भाई सब क्यांए ना छोड़ के ना चल गया वो भाई। तो उस भाई ने भाई सब तै बड्डी गलती उस भाई की है। उसने भाई सारी भाई अपनी बाहणां की और अपनी भाई माँ की, उसके कारण भाई अब बिरान माटी हो रही है। और रंदा तो भाई बिल्कुल भी नहीं, उन बाहणां की और उस माँ की भी बिरान माटी होवे थी। और लुगाई भी वा के सुखी है, सुखी तो वा खुद भी कोनी कि उसका भी आदमी चल्या गा, लेकिन अपनी नणदां गैल है, अपनी सासू गैल है, तो भाई सुथरी ढाल रह ले, वो तो चल्या गया। इनका के खोट है, इनका के कसूर है? कोई भी माँ, कोई भी बाहण कदे भी इस बात तै मैं सहमत नहीं होवेगी कि मेरा बेटा भाई घर छोड़ के ना किसे दूसरी गैल चल्या जा, कि मेरा भाई घर छोड़ के किसे दूसरी गैल चल्या जावे, तो कोई भी माँ बाहण नहीं सोचेगी या बात। तो जै या बात सोचे है तो वा गलत सोच रही है कि इनका दोष है, इनने जिम्मेदार ठहरावे है, तो बहुत गलत सोच है उसकी या। तो वा खुद है दुखी, नूने तो उस कानी तो दुखी और नूने तो भाई वा बहू ने दुखी कर राखी, माँ भी और बाण भी। तो उसका तो फिर भी हाथ में है, आदमी जा रहा है। और तो सब क्याहें पे भाई गिंडली मारे बैठी है वा, जबकि नाम सासू का सब किमे, और वा बना दी एक एक रुपये की मोहताज, और आप बरतै वा सारे रुपये, एक भी रुपया नहीं उसने भाई देंदी, ना उसने रोटी देंदी रूसर, ना उसने घर में रहण देंदी। तो बताओ वा के करे भाई, वा बुजुर्ग बेचारी। तो बताइयो भाई बाहण बेटियों, बहुत दुख होया या बात सुन के न, करां के फिर, तो के राय दें भाई इसने, बेटी ने? तो आपे बताइयो भाई, जो भी आपने भाई सही लागे। तो हम तो नू ए कहां भाई, वो बेटा भी भाई जड़ै किते सुणदा गिणदा हो तो भाई क्यों बिरान माटी कर दी तने अपनी माँ बाहणा की? रे तने के मिलेगा अपने बालकां ने छोड़ के, जो जिसका गेल्या तू सात फेरे लेके आया था उसने छोड़ के न, अर तू के यू काम तने पसंद आया है, यू जो यू तने काम करया है लिव इन आला, तो यू के काम पसंद आया है? इस तै के तेरी बड़ाई होई है, के तेरी बहादुरी होई है इस तै? तने इतनी भाई जीवां का परेशान कर दिए, इतने जीव तने भाई दुखी कर दिए, तने माड़ी ही भी नहीं शर्म आई। तो बेटे तो होया करे हैं भाई के कुल का भाई नाम रोशन करण आले, तने तो कुल का नाम माटी में मिला दिया भाई। तो इब भी कुछ नहीं बिगड़या है, इब भी कुछ नहीं बिगड़या है। संभाल ले अपनी माँ बाहणा ने, अपने बालकां ने आके ना भाई, कुछ नहीं बिगड़या है। ये दो दिन के चोचले होवे हैं, साल पाछे, 6 महीने तो तने चल होए गए, साल पाछे, 2 साल पाछे ओड़े ते भी छिकलेगा, फिर और किते चल्या जाइए। न्यू भाई एक बका आकर है नहीं, बोला जिसकी उतरगी लोई के करेगा कोई, वो काम कर दिया। तो ओड़े ते भी भाई इसा इसा का कोई ओड़ पैंद नहीं आया करदी इसे इसा का। वो तो भाई एक ने छोड़या करें, दूसरे ने पकड़या करें, दूसरे ने छोड़ के तीसरे ने पकड़या करें हैं। इनका कोई शर्म लिहाज, कोई भाई इनका वो नहीं, दया धर्म कुछ नहीं होया करता। तो हम तो नू ए कहां भाई, घरां आ जा और संभाल ले अपनी माँ बाहणा ने। तेरी बहू भी भाई दुखी कर रही है इन्हें माँ बाहणा ने, सब ते दुखी भाई माँ है। उसका के रहा भाई, सब किमे होंदे हुए भी बेटा भी गया और बहू जीण नहीं देंदी, तो भाई उसका बेचारे का के रहा होगा? और माँ बाहणा ने घरां बड़न देंदी नहीं। बहुत गलत कर रही है वा बहू भी। और इस ते गलत के करेगी, जिसका सब किमे भाई, जिसने सब किमे अपना मेहनत करके जोड़ रखा, तो उसका कुछ नहीं रहा। और वा घर आली होगी, वा सब क्याहें आली होगी, सारे पीसे उसके। और जो बेटी भाई जिस घर में जन्मी, जिनका सारा अधिकार सब क्याहें में, वह भाई बेवारसी बना दी, उन्हें घरां बड़न देंदी नहीं, उनका गेल्या लड़ाई मचावे। आ जाए तो वह डरदी बेचारी आंदी भी कोनी। तो बहुत गलत कर रही है बे बहू तू भी। जब कोई तेरी माँ बाहणा गेल्या कोई नू करेगा, तो तने कितना दुख होवेगा। अपनी छाती पर नू भी हाथ धर के देख लिया करो, ये भी किसे की भाई बाहण है, किसे की माँ है या भी। क्यों दुखी कर रही है तू इनने, जब इनकी कोई गलती नहीं? तो बहुत गलत बात है बे। अपनी राय जरूर दियो भाई, पूरी बात दाऊं सुन के ना, तो बढ़िया तो बढ़िया भाई समाधान करियो इनकी बात का। के करना चाहिए उस माँ ने, के करना चाहिए उन बाहणा ने, तो भाई जरूर दियो। तो वहाँ आपका भाई राय का, आपका जवाब का उन्हें भाई इंतज़ार रहेगा। तो फिर कुछ एक्शन लेवेंगी वह आगे, जो आप बताओगे आपका हिसाब ते भाई फिर वह एक्शन लेवेंगे आगे। आगे फिर जो करना है उन्हें फिर करेंगी। तो आप ज़रूर दियो भाई कुछ अच्छी सी राय, जिसते भाई यो परिवार सुथरी ढाल भाई कुछ उसका समाधान हो जा। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।